नमस्कार, गुलिस्तान न्यूज़ डोगरी च थुआढ़ा स्वागत। अ'ऊं थुआढ़े कन्नै देवेंद्र सिंह। महाराजा हरि सिंह हुंदे जन्म ध्याड़े दी छुट्टी जेह्ड़ी घोशित होई चुकी दी ऐ ते हून सरकारी आदेश बी जेह्ड़ा आई चुके दा ऐ। सरकारी आदेश दे मताबक हर साल जेह्ड़ा 23 सितंबर गी छुट्टी मनाई जाग ते हर साल जम्मू कश्मीर दे सरकारी दफ्तरें ते शिक्षा अदारें च एह् छुट्टी होग ते एह् छुट्टी जेह्ड़ी मनाई जाग, एह् जेह्ड़ा आर्डर जेह्ड़ा हून आई गेआ ऐ। एह् आर्डर दी कापी ऐ जेह्ड़ी तुस दिक्खी सकदे ओ कि पैह्ले ते जेह्ड़ा 15 सितंबर गी जेह्ड़ा महाराजा हरि सिंह हुंदे जन्मदिन दी जेह्ड़ी घोशणा कीती गेई ही ते ओह्दे बाद जेह्ड़ा युवा राजपूत दा संघर्ष हा जेह्ड़ा, ओह् जेह्ड़ा रंग लाया हा। लेकिन हून जेह्ड़ा सरकारी आदेश बी I चुके दा ऐ कि जम्मू कश्मीर दे जिन्ने बी जेह्ड़े सरकारी दफ्तर न, शिक्षा अदारे न, उं'दे च जेह्ड़ी छुट्टी होग। महाराजा हरि सिंह हुंदे जन्मदिन दी 23 सितंबर गी एह् छुट्टी जेह्ड़ी हर साल मनाई जाग। एह् जेह्ड़ा आदेश औंदा गै युवा राजपूत सभा दे जेह्ड़े मैंबर न, उ'नें इक बारी परतियै जेह्ड़ा जश्न मनाया। हालांकि कल दा जेह्ड़ा आदेश आए दा ते जि'यां गै एह् आदेश आया, उ'यां गै इक बारी परतियै जेह्ड़ा जश्न मनाया गेआ। महाराजा हरि सिंह हुंदे जन्म ध्याड़े पर जेह्ड़ी छुट्टी दी मंग ही, एह् जेह्ड़े मते चिरे थमां जेह्ड़ी चला करदी ही ते हून एह् मंग जेह्ड़ी पूरी होई चुकी ऐ। मते चिरे थमां एह् जेह्ड़ी चला करदी ही ते एह्दे उप्पर जेह्ड़े युवा राजपूत सभा पासेआ पिछले दिनें जेह्ड़ी भुक्ख हड़ताल उप्पर बी जेह्ड़े कीती गेई ही, धरने पर उत्थै बैठे दे हे, तवी पुलै दे कंढे जेह्ड़े उत्थै हे, उत्थै पुलै पर बैठे दे हे ते अपनी मंग गी लेइयै जेह्ड़ा उत्थै जेह्ड़ा धरना प्रदर्शन करा करदे हे। ते आखिरकार उं'दा युवा राजपूत सभा दा जेह्ड़ा संघर्ष हा, ओह् जेह्ड़ा रंग लाया ते हून जेह्ड़ा सरकारी आदेश बी जेह्ड़ा आई गेआ ऐ। एह्दे कन्नै गै जेह्ड़े जि'यां युवा राजपूत सभा उत्थै धरने पर बैठी दी ते होर दूए संगठन ते होर दूए लोकें बी जेह्ड़ा अपना जेह्ड़ा पूरा जेह्ड़ा साथ जेह्ड़ा दित्ता ऐ। आए दिन बक्ख-बक्ख लोक उत्थै औंदे रेह् ते युवा राजपूत सभा दा उ'नें साथ दित्ता। ते हून एह् जेह्ड़ी छुट्टी जेह्ड़ी घोशित होई गेई ऐ। हर साल 23 सितंबर गी सरकारी दफ्तर ते शिक्षा अदारे इस दिन जेह्ड़े बंद रौह्ङन ते छुट्टी जेह्ड़ी मनाई जाग। फिलहाल देओ इजाजत, नमस्कार।